जी। का कहतर रे दुलही? देखो तनी अपना बेटा के चरित्र। का कइले बा? का कहताऊ? ई त हमर जीवन मुश्किल क के ध देले बड़ा। तू के हो? त सुनी आ हमरो के लगाई सुताली माजी। तू हमरा लगे सुतबू त हमर बुढ़ऊ कहाँ जाई? कर बुढ़ऊ भाड़ में जा जब हमार जिंदगी बर्बाद भइल बा तो। अच्छा आ हमरो के लगाई सुताली माजी। आ बेटा राउर पी के रोज करेले डरमा जी। कौन ड्रामा करता? खोल के बताओ, साफ सुथरा बात बताओ। आके मारो तारा नौरी कौची डरामा करता रहो। कैसे मारता हो? अब मारे खातिर लेके दौड़ा से बसावा के खामा जी। बसवा के खामा से मारता? हाँ जी। जाए जब मारता तो सहल, लेकिन दिल के बड़ी साफ लइका हो। हाँ दिल के साफ ही ते जलाओ कता के अपना बड़ी दिल के प्यार साफ दुलार करी उ बाद में। लाभदा से। लाभदा से करता न बड़ा। अब बेटा राउर पी के रोज करेले डरमा जी। अब हमारू बात सुनेला नाही, तू ही समझेबू तो मानी। एगो लड़का रहे तनी समझा के रखले तू त हमरा मुड़ी पर ना नु आई थई कुली। अरे तू ही कबो कबो प्यार से समझावल कर। मैं लाभदा खाए रतिया खातिर। खनिया रतिया खनिया ना तू ही जब लेके सुते जाले नु तौने बेरा समझेबू तो उ बुझी। एमे ना बुझी उ। आके सब हमर बिछावना खराब करके ध देता रह। का करता? बिछौना पर बोकरता का? ओकरा तरम तबे नु फीचे के तबा ना।